सबके जय मसीह की। हमार भाई बहन लोग, हम राउर लोगन के सामने फिर परमेश्वर का एगो नयका वचन लेके आयल बनी, जौन मरकुस का पत्री 16 अध्याय का जब 9 से 14 वचन पढ़ब ओकरा में लिखल बा। सप्ताह के पहला दिन भोर होए परमेश्वर जी उगल और पहले मरियम मगदलीन के दिखाई दियल, जेकरा में से उ 7 गो दुष्टात्मा निकलले रहा। तब उ जाके परमेश्वर का साथी दास रहे जे परमेश्वर खातिर रोवत रहम, बतौली कि परमेश्वर जिंदा हो गइल बाना। उ लोग ई सुन के कि उ जिंदा बाना, उ लोग उनकरा बात पर विश्वास नहीं कैली। तब उ लोग में से 2 लोगन के दूसरा रूप में दिखाई दियल। जब उ लोग गांव के तरफ जात रहा, उ लोग भी जाके ई अच्छा खबर सुनौल, लेकिन उ लोग उनकरा बात पर भी विश्वास नहीं कैलन। बाद में 11 के भी दिखाई दिहला, जब उ लोग खाना खाए बैठल रहा और उनकरा विश्वास और उनकरा कठोरता पर उनकरा लोगन के बोलना कहे कि जे लोग उनकरा जी उठला पर देखले रहे उनकरा उ लोग बात पर विश्वास नहीं कैल। तब प्रभु कहला, तुम लोग सारे जगत में जाकर सारा सृष्टि के लोगन के सुसमाचार सुनाओ, और जे कोई विश्वास करी और बपतिस्मा लही वही का खाली उद्धार हो। जे कोई विश्वास नहीं करी दोषी ठहरावल जाई और ओकर उद्धार ना होई। और विश्वास करे वाला में एक ही बात होई कि हमारा नाम से दुष्टात्मा निकाली और नया नया भाषा बोली। सांप के उठा ले ही, अगर वो जहर भी पी जाए तो ओकरा कोई कुछ ना होई। बीमार पर हाथ रखी और वो ठीक हो जाई। आमीन।